है नी? त तुमन भारी मुस्कुरावत हो, हाँ, बने एकदम कहत हो, मतलब, सबके दुनिया में पति होथे वो। एक झन कथे करोड़पति, एक झन लखपति, एक झन रोडपति, कइसे? एक झन राष्ट्रपति। अउ ये सबके पति हे, ये दुनिया वाला जतका संसार के पति तेला का कथे? जगत, जगत पति। उही पाय के हमरो घर वाला हे भाई, तुमन जादा मत हंसो ना, इतराव मत। हमरो पति नहीं हे, जेला हमन कथन जगत पति। प्रेम से बोलो जगत पति भगवान की। त रावण ला समझावत हे, रावण किहिस, एक तो हमर देश में आए, बगीचा ल उजाड़ दे, का बिगाड़े, चोरहा मन आए। अच्छा, अच्छा, ते मोला चोर कथस, ते मोला चोर। देख भैया, भैया, मोर रेंज का हे, वइसे पढ़े लिखे हो, डबल डबल करे हो, मैं चाहतो हिंदी में बोल सकत हों, लेकिन जतका मिठास ये छत्तीसगढ़ी में हावे ना, ओतका मिठास हिंदी में नहीं हे। उ पाय कथे, छत्तीसगढ़िया सबले करिया, करिया। जोर से कहा ना, छत्तीसगढ़िया। आवाज कम आथे, कते ओड़िया, ओड़िया कथा दादा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। उही पाय के छत्तीसगढ़ी में कहाथे, रावण हे, एक तो हमर देश में आए, जंग, जंग, हम वाटिका ल उजाड़ दे, मोर बेटा ल मार दे। अउ चोरहा, चोरहा। अच्छा, हनुमान जी मोला चोर, चोर। तेहा पहिली चोर। अउ चोर, चोर बता, काबर दूसरा, दूसरा चोरी चोराने हो गए? कोन किहिस हनुमान जी? हैं? Do you know my language? मेरी भाषा जानते हो? ये अंग्रेजी बोले, किस्सा याद आ गई। अच्छा, एक बात बताओ, तीजा जन कतका झन जानते हो? हाथ उठा। सबो झन ना? अइसे, गुड, गुड। त तीजन बाई हा, she is an international artist। वो अंतर्राष्ट्रीय कलाकार हे भैया, हमन कलाकार। लेकिन वो ये दुनिया के कलाकार हे, दुनिया में जानथे बहिनी हो, ओला पद्म भूषण, पद्म विभूषण पुरस्कार मिले। कइसे? डॉक्टर के उपाधि मिले, डीएड के उपाधि मिले, ये पीएससी परीक्षा में। मोर पेपर हे दादा 12 तारीख। 12 तारीख पीएससी। वो उसने जनरल नॉलेज में उसने बन के आता है। तब वो दुनिया के कलाकार हे। अब तुमन बताओ जी, अंग्रेजी एहे अमेरिका में कइसे बोलथे? अंग्रेजी जानथो? टीवी तो देखे हो। अइसे, अइसे, अइसने नहीं गोठियाथे। जेला हमन समझन, तुमन समझो। कोन हे? कुकुर मार कर गोठियावत। अउ ओकर भर भजन सीखे जी, हमर छत्तीसगढ़ में जानबो जी। ओकर भर भजन तैयार रहा ना। ओकर भर भजन कहाँ चलत हे? अमेरिका में, वाशिंगटन। वहाँ स्टेज पर इसने पूरा अमेरिका वासी मन बइठे, जइसे तुमन बइठे हो ना, तइसे बइठे रहा। एक झन बड़े जन बड़का पेट वाला वो कुर्सी लगा के बइठे हे। तीजन बाई कार्यक्रम, आई चलो, यही एक झन भजन बनवानी हो गे। हो गे ना? हाँ, हाँ। उसने तीजन बाई। तब तीजन बाई स्टेज में शुरू कर दिया भजन। मोर सा ना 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 ना। अइसे नहीं भाई, विदेश में काला सब समझे जे कुकुर कुकुर मार सही से उठा थे मन मन। हमर छत्तीसगढ़ समझ से झूमर भजन अइसे। अब वो से समझ में बड़का पेन ना। त वो का की जानथो अंग्रेजी में? Hey, Teejan Bai, what sing a song, I don't understand। मतलब, वो का की जानथो? हे तीजन बाई, ते का गाना गाथस, मोर समझ में नहीं आवत। तो अंग्रेजी में गोठियाइस, Hey, Teejan Bai, what sing a song, I don't understand। ये बेचारी गुस्सा लगा के सोई। भीमसेन असन गदगद हो स्टाइल। नी लागी जी उसने कहिता। त तीजन बाई हा अंग्रेजी, जा जा विदेश जा जा, अंग्रेजी थोड़ा बहुत जानथे, थोड़ा बहुत अंग्रेजी नी जानथे। तब वो जानत हे। तब वो का किहिस? Hey, gentlemen, this is my son and son, best son, is Pandwani. You are रोगहा, रोगहा। त वो अंग्रेज आदमी नया शब्द सुनिस गा। सना ना समझ में आगे गाना, लेकिन रोगहा वो गाना। अब मन हाथ दई। त वो अंग्रेज आदमी खड़े हो कथे, "What is रोगहा, रोगहा?" वो नी किहिस गा, बड़का पेट के। तब तीजन बाई फेर किहिस कि दोकहा means, रोगहा means our area very rich man, very best man, very intelligent man, अइसे किहिस गा। वाह, you are kindly, वो कहाथे बड़का पेट के, you are kindly, I am very दोकहा and रोगहा। बोल वृंदावन बिहारी लाल। ये हे भैया, ऊपर छत्तीसगढ़ के कॉन्फिडेंस बहुत हे, ऊपर पाटे फोकट नी कहाय, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। है नी? तो आओ, प्रसंग में हनुमान जी बहुत समझावत हे भैया। तब किहिस, अरे चोर ते हस, जेन हमर पर नारी चोरा के ले। रावण, ते मान जा। अउ जानकी लौटा दे। अरे जेकर बर संसार में, जेकर बर से ना, ते चलत हस, जेकर बर से पूरा माया हे, ये संसार। अरे तुझ में राम, मुझ में राम, अउ सब में राम समाया है। अउ कर लो जगत में प्रेम, कोई नहीं पराया है। अब का, ये देखा, ये देखो। का करबो बहिनी, बड़ मजा आतिस महूं ला, लेकिन समय में बदे ना, मोला छोड़े नहीं भात, देख, जब चक्का बैठे में छत्तीसगढ़ में आदमी नहीं देखे हों मैं, मज भाई, ठोको ताली। भगा, तुहर बात, मोर नहीं हो। 5 मिनट हे, जाना हे अपन देश, पीला बात संगे। अरे वक्त दूर को दूर कर देता है। आप जैसे संत महात्माओं से बिछड़ना नहीं चाहते मेरे प्यारे, पर क्या करें, ये पीला पत्ती हमको मजबूर कर देता है, मजबूर कर देता है। प्रेम से बोलो राजा रामचंद्र। याद रखे हम आप सब कर्मा के परिणाम। विदा ले रहे हैं करते हुए प्रणाम। प्रेम से बोले लखन सिया रामचंद्र की जय। भरत प्रिय राम चंद्र की जय। हाँ, कहाँ जाबे काशी कर रे, हाँ, रंग जा प्रभु के रंग मा। आज कहाँ जाबे काशी कर रे, हाँ, रंग जा प्रभु के रंग मा। ताली वाली, लास्ट भजन है आप लोग।